दोस्तों, साथियों, कौमी वर्करों, जिए सिंधु देश, जिए साईं जीएम सैद, जिए शहीद सिंधु देश बशीर खान कुरैशी। अॼु 27 तारीख़ आहे। ॿ ॾींहं में विच में हिकु ॾींहुं अचे थो 26। 25 तारीख़ ते डॉक्टर कादिर मसी साहिब जी सालगिरह हुई। सभ खां पहिरीं आउं सालगिरह जूं वाधायूं ॾियां थो। ऐं ॿियो, मूंखे हिन ॻाल्हि ते ख़ुशी थी आहे त कादिर साहिब हमेशह जीअं जेको रवैयो, जेको ज़बान, जेको तलफ़ुज़ इस्तेमालु कंदो आहे, उनजे बनस्पत हिन भेरे उन मुहज़िब तरीक़ेकार रखियो आहे, मुहज़िब ज़बान इस्तेमालु कई आहे। असांखे हिन ॻाल्हि ते वधीक बहितर ख़ुशी आहे। ऐं ख़ासि तौर ते सभिनी क़ौमी कारकुननि खे अपील थी कजे त तनक़ीद करणु सुठी ॻाल्हि आहे, भली ॻाल्हि आहे, बहितर ॻाल्हि आहे। तनक़ीद खे असांजो रहबर साईं जीएम साहिब बि बर्दाश्त कंदो, पर उनजी ज़बान मुहज़िब हुजणु घुरिजे। तंहिंजे करे जिथे बि जंहिं ते बि जंहिंसां बि तनक़ीदी रवैयो इख़्तियार कयो या ज़बान ॻाल्हायो, उन महिल ज़बान जो मुहज़िब हुजणु, रवैये जो मुहज़िब हुजणु तमामु घणो बहितर ऐं ज़रूरी आहे। कादिर साहिब इस्म मंशा मुताबिक़ पंहिंजी कारकर्दगी ॿुधाइण जे बजाए हमेशह दस्तूर जियां उन साईं जीएम साहिब ते तनक़ीद कई आहे। सुठी ॻाल्हि आहे, भली ॻाल्हि आहे, इल्मी तनक़ीद कजे। आउं खेसि ॿुधाइणु चाहियां थो त असां एॾा वॾा वाक़ई आलिम न आहियूं। जॾो तव्हां दावा कई आहे त तव्हां वॾा आलिम आहियो, वाक़ई असां जीअं सिंध जा कारकुन एॾा वॾा आलिम न आहियूं, पर थोरो की घणो असां बि तारीख़ खां वाक़फ़ियत रखूं था। डॉक्टर कादिर साहिब चयो आहे जुमिलो हिकिड़ो त साईं जीएम साहिब जे सियासी फ़ैसिलनि सां सिंध खे सदाई नुक़सानु पहुतो आहे। ऐं एतिरे ताईं त डॉक्टर साहिब चयो ख़िलाफ़त तहरीक वारे दौर खां वठी साईं जीएम साहिब जेके सियासी फ़ैसिला आहिनि, उन्हनि मां सिंध खे नुक़सानु पहुतो आहे। त ख़िलाफ़त तहरीक जी हक़ीक़त बयानु कयां त 7, 8, 9 फरवरी 1920 लाड़काणे में बैरिस्टर जानवर जुड़ेजो पीर तुराब अली शाह राशिदी जी मदद सां साईं रुशदुल्लाह शाह राशिदी जी सरबराही में ख़िलाफ़त कांग्रेस जेको आहे उहा हिकु 3 रोज़ा कॉन्फ्रेंस थी हुई, जंहिंमें मौलाना अबुल कलाम आज़ाद, मौलाना बारी फरंगी ऐं ॿिया उन वक़्तु तमामु वॾा जेके उहे आलिम, जेके आलिम ख़िलाफ़त तहरीक जा हिमायती हुआ ऐं जेके आलिम अंग्रेज़ राज जा मुकमिल तौर ते मुखालिफ़ हुआ, उहे उन में शरीक थिया। उन्ही में साईं जीएम साहिब ज़िंदगी में पहिरियों दफ़ो सियासी तौर ते इहो फ़ैसिलो कयो उन कॉन्फ्रेंस में वञी शरीक थिजे। ऐं साईं 3 ॾींहं जेको आहे उते शरीक थियो हुयो, 7, 8, 9 फरवरी 1920। इन दौर में ख़िलाफ़त कॉन्फ्रेंस खां पोइ साईं जीएम साहिब सुतत मोटी अची करे सन में ख़िलाफ़त कॉन्फ्रेंस जो इजलास सॾायो, ॿी ख़िलाफ़त कॉन्फ्रेंस जो इजलास सॾायो, जंहिंजी सदारत साईं जीएम साहिब फतेह महमूद सेवाणी खां कराई। ऐं उन खां पोइ साईं जीएम साहिब 19 मार्च ते सन शहर में हड़ताल कराई हुई अंग्रेज़ राज जे ख़िलाफ़। ऐं इन दौरान सन खां वठी वेंदे सॼे बरे सगीर में, बरे सगीर हिंदुस्तान में मुस्लमान हिंदुनि जे मंदरनि में वञी तक़रीरूं कंदा ख़िलाफ़त तहरीक बाबति अंग्रेज़नि जे ख़िलाफ़, ऐं हिंदू मुस्लमाननि जी मस्जिदुनि में वञी तक़रीरूं कंदा हुया। ऐं इन ख़िलाफ़त तहरीक जा हिंदुस्तान जा तमामु वॾा वॾा जेके सियासी अॻुवान उहे हामिया 2 धुरियूं हुयूं जेके इन ख़िलाफ़त तहरीक जी हामी हुयूं। हिकिड़ी धुर देवबंद जा मौलाना जेके बि हुया, मौलाना महमूद हसन मदनी साहब ऐं ॿिया जेके बि लाॻापियल उलमा हुया, उहे इन ख़िलाफ़त तहरीक जा हामी हुआ, छाकाणि त उहे अंग्रेज़नि जे सख़्तु ख़िलाफ़ हुआ। ऐं साईं जीएम साहिब बि अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ हुयो, इन तहरीक जो हामी हुयो। ऐं इन तहरीक जा जेके हिमायती जेके मुखालिफ़ हुया, उहे जेके तुर्कनि जा बि मुखालिफ़ हुया, उहे हुया अलीगढ़ जा मुला ऐं पंजाब जा जेको आहे माण्हू, जिन तुर्कनि जे ख़िलाफ़, मुस्लमान तुर्कनि जे ख़िलाफ़ जेको आहे अंग्रेज़नि खे फ़ौजी मदद जेको आहे कई, उनजी फ़ौज में भर्ती थिया ऐं तुर्कनि जे ख़िलाफ़ जेको आहे उहे
विढ़िया हुया। त इहे ॿ लाबियूं हुयूं। हिकिड़ी लाबी मुकमिल तौर ते ख़िलाफ़त तहरीक जी इन करे हामी हुई छाकाणि त ख़िलाफ़त तहरीक महसूस पिए कयो त अंग्रेज़नि तुर्कनि सां ग़लति रवश इख़्तियार कई आहे। उन सां जेके वाइदा हुन कया, जेके पहिरीं महामारी लड़ाई जेका 1914 में शुरू थी ऐं 18 ते ख़तम थी, ऐं उन जा जेके लिकियल मुआदा उहे सोवियत यूनियन जे नई हुकूमत जेका बालशेविक हुकूमत आई उन लिकियल मुआदा बि जेको आहे ज़ाहिर कया ऐं ॿुधायो त लिकियल मुआदनि तौर ते जेके वाइदा कया विया आहिनि तुर्कनि सां उहे उन्हनि ते अमल जामु कोन थो थिए। तुर्कनि जा जेके इलाइक़ा आहिनि उहे मुकमिल मुख़्तलिफ़ मुल्कनि में विरहाए था वञनि। तंहिंजे करे सॼी दुनिया जे मुस्लमाननि में ख़ासि तौर ते बरसगीर जे मुस्लमाननि में ऐं अंग्रेज़ मुखालिफ़ सियासतदाननि में इहो तहरीक जज़्बो पैदा थियो त तुर्क मज़लूम आहिनि ऐं उन करे उन्हनि सां साथ ॾिनो वञे। साईं जीएम सैद बि 9 सालनि जी उमिरि में उन में जेको आहे चंदो जमा करायो ऐं 10 सालनि जी 16 सालनि जी उमिरि में साईं जीएम सैद जेको आहे उन में कॉन्फ्रेंस में शरीक थियो। इहो साईं जीएम सैद जो सियासी फ़ैसिलो हुयो। इन में सॼी सिंध में मज़हबी भाईचारो पैदा थियो। अंग्रेज़ मुखालिफ़ जेको आहे त रवश अंग्रेज़ मुखालिफ़ रवैया जेको आहे तमामु घणा पैदा थिया। एतिरे ताईं त साईं जीएम सैद जेका सन में ख़िलाफ़त कॉन्फ्रेंस कोठाई उन वक़्तु तव्हांखे यादि हुजणु घुरिजे त साईं जीएम सैद जी जेका मिल्कियत आहे, जेका ज़मीन आहे, उहा कोर्ट ऑफ वार्ड्स जे हवाले हुई। माना साईं जीएम सैद जी मिल्कियत गवर्नमेंट जे हवाले हुई, जितां साईं जीएम सैद खे माहवार तनख़्वाह मिलंदी हुई। कमिश्नर कोटड़ी में साईं जीएम सैद खे घुराए खे तंबीह कयो इन कॉन्फ्रेंस करण खां जेको आहे मुड़ी वञु, न त तोखे माली तौर ते तमामु घणी तकलीफ़ ॾींदासीं। साईं महसूस करे पे तकलीफ़ ईंदी पर उहे बावजूद बि साईं जीएम सैद सदायल कॉन्फ्रेंस खे मुलतवी न कयो ऐं उहा कॉन्फ्रेंस थी। 3 मार्च 1924 ते तुर्कनि पाण जेको आहे ख़िलाफ़त मां हथ कढिया। ख़िलाफ़त मां मुकमिल तौर ते उन्हनि ख़िलाफ़त खे ख़तमु करे छॾियो ऐं तुर्कनि जो जेको आहे पंहिंजो अलॻि आज़ादी जो ऐलान करे छॾियो। जीअं तुर्कनि जेको आहे ख़िलाफ़त खे ख़तमु करण जो पाण ई ऐलान कयो त यकीनी तौर ते उहो सॼी सिंध में बरसगीर में हिंदुस्तान में जेका तहरीक ख़िलाफ़त हलनि पई, कांग्रेस हले पई, उहा माठार में छाईंदी हुई। माना 4 साल जेको आहे हिन सॼे बरसगीर में ख़िलाफ़त तहरीक ख़िलाफ़त तहरीक कादिर साहब 4 साल जेको आहे त इहो सिंध में बरसगीर में हुई। हाणे मूंखे इहो ॿुधायो इन्हनि 4 सालनि में 2 धड़ा जेको आहे 2 धुरियूं जेको आहे हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं थी बीठियूं। हिकिड़ा अंग्रेज़ मुखालिफ़ ऐं तुर्कनि जा हिमायती, ॿिया अंग्रेज़ जा हिमायती ऐं तुर्कनि जा मुखालिफ़, उहे जेको आहे त हिकिड़े पासे थी बीठा। अंग्रेज़नि जा हामी अलीगढ़ ऐं पंजाब सां लाॻापियल फौजी हुया ऐं देवबंद जेके मदरसे वारा कांग्रेस वारा जेके हुया ऐं साईं जीएम सैद उहो अंग्रेज़नि जो मुखालिफ़। हाणे तव्हां चओ था त साईं जीएम सैद इहो फ़ैसिलो जेको 16 सालनि जी उमिरि में साईं जीएम सैद कयो ऐं 24 में ख़िलाफ़त तहरीक खे तुर्कनि पाण ख़तमु कयो, माना साईं जी उमिरि वञी 20 साल थी। इन्हनि 4 सालनि में बक़ौल तव्हांजे सिंध खे कहिड़ा नुक़सान पहुता असांखे नज़र में नथा अचनि। तव्हां पाण चओ था त असां तमामु वॾा पढ़ियल लिखियल अकाबर आहियूं, त महिरबानी करे असांखे इहो ॿुधायो त साईं जीएम सैद जे ख़िलाफ़त तहरीक में हिसो वठण जे करे सिंध खे कहिड़ा सियासी नुक़सान पहुता। इन खां जेकॾहिं असांखे आगाही ॾींदव त असांजे थोरे घणे इल्म में जेको आहे इज़ाफ़ो थींदो। ॿियो मां इहो चयो आहे त साईं जीएम सैद जो पाकिस्तान में ठाहिण वारो जेको फ़ैसिलो सियासी फ़ैसिलो ग़लति, बिल्कुलु ग़लति हुयो। इहा ॻाल्हि मां नथो चवां। साईं जीएम सैद पाण चयो आहे त मूंखां इहा तमामु वॾी सियासी ग़लती थी त मां पाकिस्तान जी हिमायत में करारदाद पास कई। इहा साईं जीएम सैद जी मुंहिंजी नज़र में, तव्हां वधीक आलिम आहियो, असां हिकिड़ा सियासी कारकुन आहियूं, मुंहिंजी नज़र में साईं जीएम सैद पाकिस्तान खे न ठहिरायो। मूं वटि दलील इहो आहे त खान अब्दुल अली खान जो किताब फैक्ट्स आर फैक्ट्स, उर्दू में हक़ाइक़ फिर हक़ाइक़ नाले सां छपियल हिकिड़ो किताब आहे, जंहिंमें हुन लंडन
जेको लाइब्रेरी में वेही करे रिसर्च करे इहो साबित कयो आहे त पाकिस्तान खे अंग्रेज़नि जेको आहे ठहिरायो ऐं हुयो बि हक़ीक़ती तौर ते ईअं साईं जेम्स त ठहंदड़ पाकिस्तान में सिंध खे कहिड़ी हैसियत ॾिजे उन तहत साईं जेम्स ठहंदड़ पाकिस्तान में सिंध खे शामिल करायो पर जेकॾहिं साईं जेम्स करारदाद पास न करे हा त आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां पंहिंजो थोरो हाल त पख्तूनिस्तान में उन वक़्तु जेका असेंबली हुई उहा ख़ान गफ़ार ख़ान जे भाउ जी जेको आहे सरबराही में हुई उन अक्सर राय सां इहो फ़ैसिलो कयो असां खां इहो सुवाल न पुछो त पाकिस्तान में शामिल थींदो या हिंदुस्तान में असां इहो सुवाल बि पुछो त असां पख्तूनिस्तान में अलॻि रहणु चाहियूं था या न तंहिं ते अंग्रेज़नि अक्सर राय सां पास थियल करारदाद खे रद्द करे चयो त सुवाल फ़क़ति हिकिड़ो आहे हिंदुस्तान या पाकिस्तान पोइ हुननि नाम निहाद रेफरेंडम करायो असेंबली जी अक्सर जे पास थियल बिल खे अंग्रेज़नि रद्द करे नाम निहाद रेफरेंडम पास कराए पख्तूनिस्तान खे ज़ोरी पाकिस्तान में शामिल करायो ॿियो बलोचिस्तान उन वक़्तु कलात नेशनल असेंबली जंहिंजो वज़ीर आज़म मोहसिन ख़ान बिज़न जो उन मुकमिल तौर ते मुतफ़िक़ नमूने सां करारदाद पास कई त असां न पाकिस्तान में शामिल थियण था चाहियूं न असां हिंदुस्तान में शामिल थियण था चाहियूं पर असां अलॻि आज़ाद ख़ुदि मुख्तियार रहणु चाहियूं था अंग्रेज़नि उन करारदाद पास थियल अक्सर मुतफ़िक़ राय सां पास थियल करारदाद खे रद्द करे पाकिस्तानियुनि खे अख़्तियार ॾिनो त बलूचिस्तान ते भली हमिलो करे करे खेसि पाकिस्तान सां शामिल कयो पोइ 1948 में मोहम्मद अली जनाह जी सरबराही में पाकिस्तान जी फ़ौजनि बलूचिस्तान ते करे बलूचिस्तान खे पाकिस्तान में शामिल करे छॾियो तंहिंजे करे उन जे बावजूद बि तव्हां चओ था त इहो सियासी फ़ैसिलो साईं जेम्स जो ग़लति हो जे सिंध खे तमामु वॾो नुक़सानु ॾिनो साईं चए थो त मूंखां इहा सियासी ग़लती थी उन नुक़सान जे साईं चए थो त मूं सॼी उमिरि कैद बंदि में गुज़ारियो एतिरे ताईं तव्हांखे चङी तरह ख़बर बि हूंदी त साईं जेम्स जेका वफ़ात थी आहे जिना वार्ड्स में कराची जे सिविल अस्पताल जे कराची जे जिना जेको आहे मेडिकल हॉस्पिटल में जिना वार्ड्स हुया उते साईं जेम्स जी वफ़ातगी थी उन महिल पीर शबीर सराउंदी हथकड़ियूं खणी आयो साईं जेम्स कोमा में हुयो हथकड़ियूं खणी आयो त साईं जेम्स खे इहे हथकड़ियूं बि हयूं वेंदियूं कारकुननि जे दॿा ऐं प्रेशर जे करे जेलर सभु ॿाहिरि वेही रहिया हथकड़ी न हणी सघिया ऐं साईं जेम्स जो अहिड़ी अस्पताल में फोतगी थी जेकॾहिं साईं जेम्स जो ग़लति सियासी फ़ैसिलो हुयो जंहिंमां सिंध खे तमामु वॾो नुक़सानु पहुतो आहे उहो त साईं पाण तस्लीम कयो ऐं साईं चयो त हाणे मुंहिंजे उन सियासी कयल ग़लति फ़ैसिले खे आउं दुरुस्त करण तरफ़ वञा थो तंहिंजे करे हुन सिधू ते शी ॻाल्हि कई जेकॾहिं तव्हां सम्झो था त उहो ग़लति सियासी फ़ैसिलो तव्हां त उन ग़लति सियासी फ़ैसिले ते अञा ताईं जेको आहे उनखे क़ाइमु रखणु घुरो था ऐं एतिरे ताईं त चओ था त आउं सुबुह सां उथी सवेरे निमाज़ पढ़ी दुआ घुरंदो आहियां अलाह साईं इहो ग़लति सियासी फ़ैसिलो जेको साईं जेम्स कयो इहो जेको आहे तव्हां त क़ाइमु दाइम रहे तंहिंजे करे ग़लति फ़ैसिलो साईं जेम्स कयो जेकॾहिं तव्हां हुनखे दुरुस्त करणु चाहियो था त तव्हां वटि कहिड़ो दंगु वञी बचियो आहे त उनखे तव्हां सलामत रखो या उनखे तव्हां उन मां छुटकारो हासिलु कयो इहो सिंध जा माण्हू पाण फ़ैसिलो कनि त ग़लति सियासी फ़ैसिलो में सिंध खे वाक़ई नुक़सानु पहुतो आहे पर जेकॾहिं साईं जेम्स उन वक़्तु हिंदुस्तान में शामिल थिया त थी सघे थो सिंध खे अञा वधीक नुक़सानु पए आहे बहरहाल ग़लति फ़ैसिलो साईं जेम्स पाण चयो आहे ऐं तव्हांखे अलाह ताक़त ऐं कुवत ॾे जेका तव्हां वटि आहे बि सही त इन ग़लति सियासी फ़ैसिले खे ग़लति सियासी फ़ैसिलो चई ग़लति सियासी फ़ैसिलो माना उनखे माण्हू रद्द करे न उनखे माण्हू रिजेक्ट करे ऐं का नई राह ॾसे नई राह जेका तव्हां ॾसी आहे त उहो ग़लति सियासी फ़ैसिलो तव्हां हयात क़ाइमु दाइम रहे इहो सिंध जा माण्हू पाण इंसाफ़ कनि त हिकिड़ो दुआ थो घुरे हिकिड़ो इन ग़लति सियासी फ़ैसिले मां छुटकारे हासिलु करण लाइ आख़िरी दम ताईं विढ़ंदे विढ़ंदे पंहिंजा पसा पूरा कयो तव्हां छा बि कयो तव्हां साईं जेम्स खे कादर साहिब डॉक्टर साहिब तव्हां साईं जेम्स जी बराबरी नथा करे सघो तव्हां पंहिंजो अमल कयो तव्हां कंहिं वॾे सियासी माण्हू ते तनक़ीद करे हरू भरू जेको आहे पाण खे उनजे बराबरि लेवल करण था चाहियो तव्हां सॼी उमेदु ॾियो
असां तव्हांजे किरदार ते पोइ था अचूं ऐं आउं ॿी किस्त में इहो ॻाल्हाईंदुसि तव्हां सॼी उमिरि जो पर तव्हां साईं जीएम सर जे सियासी फ़ैसिलनि ऐं सियासी जेको आहे ज़िंदगी जेको आहे त रती बराबरि बि नथा थी सघो। ऐं वधीक ॿी किस्त में ॻाल्हाईंदुसि त तव्हां जेको चयो आहे त साईं जीएम सैद ज़ाहिर जो हिमायती हो ऐं नओं इंकशाफ कयो अथव त सिंध क़ौमी इत्तेहाद ज़ालक जी हिमायत ऐं मर्ज़ी सां ठहियो ऐं ॼाम सादिक अली जेको आहे जेका साईं जीएम सैद हिमायत कई उन मां सिंध खे नुक़सान पहुता इहो आउं सभु वरी ॿी किस्त में तव्हांखे ॿुधाईंदुसि। ऐं टीं किस्त जेका थींदी उहा इहा हूंदी तव्हांजी जेका ज़िंदगी 19 सालनि जी ॼवार में 81 खां शुरू थी आहे हेसि ताईं उन सिंध खे कहिड़ा कहिड़ा फ़ाइदा पहुचाया आहिनि उन बाबति आउं तव्हांखे वरी तफ़सील सां सिंध जे माण्हुनि खे क़ौमी कारकुननि खे आगाह कंदुसि। तव्हां दोस्तनि भाइरनि जी वॾी महिरबानी।